खेती किसानी के दिन ह आ गे रे भाई गोटली, अब कनिहा के टूटत ले कमाए लगही। त कमाबे नहीं त कइसे करबे सारा, किसान के लइका हरन, कमाए तो लगहीच हे। हव भाई गोटली, कमाना जरूरी हे रे। अउ तोर चोकोबार ठेला काय होइस रे बाबू, होगे नहीं ठप? बड़ा कहत रहिस हे चोकोबार बेच के करोड़पति बनहूं कहिके। बेटा, तुम लोग को क्या पता है रे मेरे बिजनेस के बारे में? हव हव, हमन कहाँ जानबो रे भैया, तिही हा जानथस। तब काय सोचे हस करोड़पति साहब, अब काय नवा बिजनेस चालू करबे ते हा? बेटा, छोटे मोटे आदमी समझथो का रे मोला? अब सीधा ठेकेदारी चालू करना है, पानी बादर के दिन आवत हे, अब सीधा रोपा लगा के ठेका लूहूं मैं हा। ए साले, पानी बादर के दिन ह घलोक गा चिखला माटी ताय। तोर दाई ह काय खवा के होवाय रिहिस रे, एक बूंद अक्कल बुक्कल नइ हे साला। मोर दाई ह छरोटा भाजी खवा के होवाय रिहिस रे भाई, अउ मोकन अक्कल बुक्कल नइ हे कथस रे साला। मोर दिमाग ला देखे, सबो इंजीनियर बर फेल हे तेन ह। ए, तोर कन काय दिमाग हे, बता न साला चुचरू। अबे, काली जुवार के बात हरे, हमर घर के पंखा साला बेटा अटक गे रिहिस, नी चलत रिहिस हे। तहाने मेहा अपन इंजीनियर दिमाग लगाए हावों, अउ हथौड़ी ल धर के ला हों, दू घांव भका भक मारे हों ना, त ओ थर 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 चलिस नहीं, हवा दिस तहान फेर फर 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 फर। चुप बे साले गोबर चोत्ता। ए बेटा, सुनो तो रे। या, अउ सरपंच कका, कइसे काय होगे तेला बता। तुमन मोर एक ठन काम करहू काय रे बाबू हो? हाँ बता ना सरपंच कका, काकर घर के बछरू ल पटक के सूजी लगाना हे तेन ला? अरे भाई, काकरो घर के बछवा ल पटक के सूजी नी लगवाना हे। त काय काम हे तेला तोर मेछा ल बने थड़िया के साफ साफ बता रे भाई। मैं ह 5 एकड़ में रोपा लगाथों बेटा, तेकर बर बनिहार ला खोज देतेव। ले न, खोजे बर तो खोज देबो रे कका, लेकिन के पैसा रोजी देबे तेला बता। 200 रुपया रोजी चलत हे बेटा, 200 ले लेबे। हाँ, कहीं आए तोला 200 रुपया में बनिहार मिलही गा, एक जोड़ी चड्डी ह नी मिले तेन ह। महंगाई के जमाना आ गे हे कका, कहीं आए 200 रुपया में तोर बर रोपा लगाए बर नहीं जाए। 200 रुपया में नहीं जाए कथस, त के पैसा में जाही तिही बता डार। 250 रुपया देबे त तोर घर में रोपा लगाए बर जाही, नहीं ते अपन घर में बोरे बासी ल खाही। ले त मोर बर 250 रुपया में बनिहार खोज दे रे बाबू। हाँ, के झन बनिहार लगही तेन बता न कका, मैं अभीचे नाम लिखवा के आवत हों। जतना आदमी मिलही ना, ओतना ला लेबे। चल ठीक हे कका, मैं ह बनिहार मन के भर्ती करके आवत हों, तहान थरहा लगाए के दिन में जाबो ट्रैक्टर ला धर के। हाँ, हाँ, ठीक हे रे बेटा, ठीक हे। कइसे रे समारू, अब तो हमन ला कमाए धमाए ल नी लगे रे भाई। कइसे कमाए धमाए बर नी लगे कथस रे चुचरू, मोला समझ नी आथे तोर बात हा। देख, मैं ह बन गेंव ठेकेदार, त मोला कमाए के जरूरतेच नइ हे। अउ ते ह बनिहार मन ला ट्रैक्टर में दोहारबे ढकट ढकट, त तहूं ला कमाए बर नी लगे। अरे हव रे चुचरू, एक नंबर दिमाग लगाए हस रे। वाह रे साला हो, तुंहर चाल ला देखत हों, ते ह बन गेस बने ठेकेदार, अउ ए टुरा ह बन गे ड्राइवर, अउ मैं ह ठेलहा गिंजरहूं रे। ते ह ठेलहा गिंजरस, चाहे तोर दई सन गिंजरस रे साला, हमला का मतलब हे? देख ना रे भाई समारू, ए साला चुचरू ह मोला काय काय आनी बानी बोलत हे, मैं ठेलहा गिंजरहूं, तेकर ले भाई मोरो बर काहीं काम दुआन खोज दे ना रे। हव ना रे साला चुचरू, बचपन के संगवारी ला कहीं बेरोजगार छोड़त हस, तोला कहीं लगथे रे? चल ठीक हे बेटा गोटली, ते ह ना सब बनिहार मन ह रोपा लगाय ल जाही ना, तेकर हाजरी ला भरबे। अउ मैं ह जइसने कहिहूं तइसने करबे, मोर बात ला मानबे रे भाई, नहीं ते नी लेगंव मैं ह तोला। ते तोर बात ला मानहूं, जइसने कहबे तइसने करहूं, बस ते मोला लेग जा बस। चल ठीक हे त फेर गोटली, ते ह एक काम करबे, हमर गांव म जाबे अउ सब्बो पारा म हांका पार के आबे कि काली जुवार बनिहार के भर्ती होथे, कनिहान भाटा म बहुत पहुंच जाहू कहिके। हाँ, हाँ, मैं ह अभीच्चे जावत हों रे भाई। चल रे भाई पकलू, ए टुरा के हांका पारत ले ना, हमन भात बासी खा के आ जाथन। तहन काली ए दे भर्ती करे बर जाबो बनिहार मन के। हाँ, हाँ, चल रे भाई, वइसे भी मोर पेट में मेचका कूदत हे साले भूख के मारे। चल रे भाई, पहिली मैं ह ए दे यादव पारा में हांका पार लेथंव, ओकर बाद साहू पारा में जाहूं साले ला हांका पारे ला। सुनो, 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 जेन ह फोकट के सोसाइटी के चाउर ला खा खा के असकटा गे होहू, तेन दाई दीदी भाई बहिनी मौसा मौसी मन हा रोपा लगाए के फारम हा आ गे हावे। त जेन डौका जात, डौकी जात, टूरी जात, टूरा मन हा रोपा लगाए बर भर्ती होना चाहत हो, तेन हा चैहान भाटा, महुआ भाटा म पहुंच जाहू हो। चल रे भाई, ये दे यादव पारा ह निपट गे, अब जात हों साहू पारा डहन जाहूं। सुनो, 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 साहू पारा के जम्मो संगवारी भैया भाभी मन ला निमंत्रण हे। आज हमर गांव चुचरुंगपुर के तैहान भाटा, महुआ भाटा में रोपा लगई के झमाझम भर्ती होथे हो। त जेन जेन दाई बहिनी मन ला 250 रुपया में कनिहा के टूटत ले कमाना हे, तेन हा अपन नाम ला लिखवाए बर तैहान भाटा, महुआ भाटा, चुचरुंगपुर में चल दू हो। बोल दे छत्तीसगढ़ महतारी की जय। ये गुड्डू, या कइसे भौजी, काय होगे वो, एकदम उदास उदास दिखत हस? नहीं गुड्डू, अइसन बात तो नो हरे गा, हमर घर एकदम अकाल पड़ गे हे गा, त महूं ल बनी भूती म लेग देतेव कहत रेहेंव। कस वो भौजी, तेहा तो कथस तुंहर घर अकाल परे हे, अउ एकदम भैंसी बरोबर मोटा हस दई। नहीं गा देवर बाबू, उसने बात नो हरे। ए दे, 2 दिन पहिली मेहा अपन मइके गे रेहेंव घूमे बर। मार आनी बानी खाहन गा हमर दाई घर। अउ ए दे, जब ले मोर ससुराल आए हों, तब ले ठक ठक ले एकदम दारे भात चलत हे। अच्छा, अच्छा, अइसे बात हे का भौजी? चल ठीक हे, त तेहा काली जुवार तैहान भाटा, महुआ भाटा में आ जाबे अपन नाम ला लिखवाए बर। तहन 250 रुपया रोजी म जाबे रोपा लगाए बर। अई बने करे गुड्डू बताए बर, ए दे 250 रुपया म रोजी लगाए बर जाबो, तहन बने बने साग भाजी ल खाबो। चल ठीक हे त भौजी, मैं जावत हंव, टाटा बाय बाय। ए सारा बेटा घोटली कहाँ मर गे होही भाई समारू, अतका बेर ले हागा पार के नी आहे हमर गाँव मा। आवत होही रे भाई, तेहा काबर हड़बड़ात हस? ओ सारा कड़ही ल कहीं काम तियारबे त सोच बाय नी करे सारा बेटा हा। ओ दे घोटली आगे ठेकेदार। सारा घोटली, इतने देर से क्या कर रहा था बे तू? आय, तोर दाई के चढ़ती जवानी सनम पार हो गे। साला चुचरू नहीं तो ए धान बने ठेकेदार बने नहीं हस, हिंदी झाड़े चालू कर देस रे। सॉरी भाई घोटली, सॉरी। हाँ ले बता, अब काय होगे तेला? तोला तो हांका पारे बर भारी देर के भेजे हन रे साला घोटली, अतका देर ले एको झन नाम लिखाए बर नी आहे बनिहार मन ह। आही न ठेकेदार, तेहा काबर टेंशन लेवत हस जी? अब बिचारा एक एट्ठा भात बासी खा ली तहान नाम लिखवाए बर आही। अउ हमर गांव के एको ठन पारा थोड़ी ना छूटे हे रे चिल्लाए बर। अउ कहीं यहाँ एको ठन पारा में हांका पारे बर भुला गे होबे, 10 मरई मारबो नहीं सारा घोटली। मैं हा अपन गांव के सब्बो पारा के कोलकी कोलकी में जाके हांका पारे हंव भाई, नी ते तेहा पूछ लेबे। चल भग बे, मेरा तोरा कहीं काम नहीं है, जा खा पी के खटिया में सो जाबे। धन्यवाद भाई ठेकेदार। अई ये दे मोरो नाम लिख दे तो गा, महूं जाहूं रोपा लगाए बर। हाँ त बताओ, काय नाम है तोर? श्रीमती मैना बाई। हाँ, रोपा लगइया पहला कस्टमर श्रीमती मैना बाई। अउ तोर डौका का नाम है भौजी? अई कैसे कैसे गोठियाथव या, हाँ, मोर डौका के नाम ला काबर बताहूं तुमन ला? या, तोर डौका के नाम ला काबर नी बताहूं कथस वो? अरे भाई ठेकेदार, हमर छत्तीसगढ़ के दाई महतारी मन ह ना अपन डौका के नाम ला नी ले जाने। त इकर डौका के नाम में कहीं ताला लगे रे, बतावन नी सकत हे। अरे वैसन बात नहीं है ठेकेदार, हमर दाई दीदी मन ह ना अपन पति ला पति परमेश्वर मानथे रे, तेकर कारण नाम ला नी लेवय। अच्छा अच्छा, ऐसे बात है, त चल ठीक है तारे भाई। मोला माफ कर देबे भौजी, मैं सब नियम धियम ला जानत नी रहे हूँ, तेकर कारण पूछ डारे हूँ। अब भौजी के नाम श्रीमती मैना बाई हे, त भैया के नाम पड़की राम नाय होही, इसने लिख देते हैं। चल ठीक है भौजी, फारम में तोर नाम ह लिखा गे। अब रोपा लगाए के दिन में ना मस्त भासी पेज ला धर के आबे अउ रोपा लगाए बर जाबो। हाँ ठीक है ना गुड्डू, ठीक है, चल मैं जावत हूँ। आय, बाकी झन कहाँ सटक गे हो, जल्दी आवन जी। वही दे रे एक झन टूरी आवत हे। अई आवो जकड़ी, तुही ला अगोरत रहेन हमन हा। इहाँ ए रोपा लगइया मन के भर्ती होवत हे का भाई? नहीं, हमर गांव के बछवा मन ला स्कूल में पढ़ाबो कहिके भर्ती करत हन। तोर आँखी नी दिखे वो ढेरवी? छी दद्दा, तुमन कइसे हावो? हम हा रोपा लगाए बर नाम लिखवाए ला आहन, त तुमन कइसे कइसे कहत हो हमन ला? बिचारा मोर भाई घोटली हा गली गली खुसर खुसर के चिल्लइस हे रोपा लगाए के भर्ती चलत हे कहिके, त तोर आँखी हा फूट गे रिहिस वो, अउ तोर कान हा काय सुनाई नी देत रिहिस? अई एक घाव कंफर्म करे बर पूछ देंव त काय हो गे रे बेर्रा? ले ठीक हे वो, काय नाम हे तोर, ले बता। मोर नाम हे कुमारी कजरेली। एदे रोपा लगइया दूसरा कस्टमर कुमारी कजरेली। कस वो कजरेली, तेहा रोपा लगा डारबे वो? तेहा तो राहर कड़ही बरोबर एकदम ठक ठक ले दिखत हस। कहीं आय नी पो, नी लगा सकबो का? तोरे असन अलाल कोढ़िया बरोबर नी बइठे रहन हमन दिन भर। हाँ, बने जांगर के टूटत ले कमाबे, अउ मोर बात ला सुन। ए नावा नावा जींस मन ला पहिन के मत आबे दई, चिरहा फटा कपड़ा मन ला पहिन के आबे। नहीं त फेर तोर सफा कपड़ा मन ह एकदम गंदा जाही। हमर कपड़ा लत्ता गंदाही ठेक लगा दर के तोला काहे? हाँ, तोर बाबू ह निरमा दुकान के फैक्ट्री खोले होही ना, तेकर कारण मार एकदम टेड़गा टेड़गा गोठियावत हस। एगा भैया ठेकेदार, मोरो नाम लिख दे तो गा, महूं जाहूं रोपा लगाए बर 250 रुपया में। चल बे साले लिटांगची हो, कहीं पढ़े लिखे के दिन में रोपा लगाए बर जाहू रे। अउ जब कमाए के लइक होबे त मुड़ के घलोक नी देखबे खेत खार डहार ला। हमन ह निच्चट गरीब टाइप से आदमी हरन भाई। एदे मेंह नहीं 2 दिन रोपा लगाए बर जाहूं, तहान उही पैसा के नहीं पढ़े लिखे बर कापी पुस्तक ला लूहूं कहत रहेंव गा। अरे वाह रे चिरपोटी, एक नंबर अकल लगा हस रे भाई। ले चल बता तोर का नाम हे? मोर नाम हे चिरपोटी जांगड़े। थरहा डोहरइया चिरपोटी जांगड़े। ए साल कतना पढ़बे रे चिरपोटी? दे पांचवी में पांच बार फेल होके बाद ए साल छठवीं पढ़हूं रे भाई। अब चल ठीक हे रे बेटा चिंगरी। दे रोपा लगा के दिन में ना मैं तोला मिस कॉल मारहूं, तहान धमेला मन ला धर के फटाक से आबे। हाँ ठीक हे भाई ठेकेदार। ये रे बेटा ठेकेदार, एदे मोरो नाम ला लिख देते रे, महूं जाहूं रोपा लगाए बर। तैं ह कहाँ रोपा लगाए बर जाबे बाबा? तोला तो ये अमराज के भैंसा लेगे बर आवत हावे चारा चरत। ए मोर पिए खाए बर पैसा नी होथे रे बेटा, तेकर कारण मैं ह रोपा लगाए बर जाहूं कथों रे। सरकार ह तुंहर मन बर फोकट के चाउर देथे, तभो ले तुंहर बर कमेच परे हे गा। सरकार ह तो फोकट के चाउर मन ला देवत हे रे बेटा, लेकिन मोर बीड़ी चुंगी मन ला पिए बर पैसा ल कमाए लागही रे बाबू। त तोर लइका मन ह तोला बीड़ी पिए बर पैसा कौड़ी नी देवय गा? नइ देवय, तेकरे सेती त मैं ह रोपा लगाए बर जाहूं कहत हों बेटा। बिचारा डोकरा ह अपन लइका मन ला कइसनो भी करके पाले हावे। ओए साले लमढेकवा मन ह अतेक बड़ बाढ़ गे हावे, बिचारा डोकरा ल नी पाल सकत हे। हाँ ना भाई। ले बाबा, तेहा रोपा वोपा लगाए बर मत जा गा, मैं तोला तोर बीड़ी माखुर के पैसा दे देहूं। नहीं बेटा, मैं तोर पैसा ल नी धरों रे, मैं ह अपन जांगर में कमा के खुद बीड़ी पीहूं। नहीं गा बाबा, मोर बात ला सुन। मान ले ते रोपा लगाए बर गे हस अउ रोपा लगावत लगावत कहीं पट ले कहीं मर गेस, तहाने फेर मैं ह कांदा ल धर डारहूं भैया। तेकर ले बने दे पैसा ल धर अउ घर में बइठ के बने बीड़ी ल पी। ले गा गुड्डू, त मैं दे घर जावत हों, मोर घर में एक कट्टा बीड़ी ल भेजवा देबे। ले रे बाबा, तोला एक कट्टा के जगह दू कट्टा बीड़ी ल भेजवा दूहूं, लेकिन तोला थरहा लेगाए बर नी लेगों बाबा।